नवरात्रि में 9 दिन एगो लड़िका माई के कलश स्थापना कर पूजा अर्चना कइले बा। और आज विजयदशमी है, माई के विदाई के दिन। माई के विदाई देख उहे लड़िका के मुख से का आवाज निकलता। आई तनी सुनल जाए राजू सिंह के आवाज में। मैया तहारा से अंतिम मुलाकात बा, आज वे दशहरा के रात बा। हो मैया तहारा से अंतिम मुलाकात बा, आज वे दशहरा के रात बा। हो लोर झरा तट जैसे बरसात बा, आज वे दशहरा के रात बा। मैया तोहारा से अंतिम मुलाकात बा, आज वे दशहरा के रात बा। नौ दिन से बानी हम भूखल, भूखला से देहिया सुखल। जय जय मैया, जय जय मैया, जय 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 माँ। 9 दिन से बानी हम भूखल, भूखला से देहिया सुखल। चलल जात नइखे, चलल जात नइखे, पाँव लड़खड़ात बा, आज वे दशहरा के रात बा। हो मैया तहारा से अंतिम मुलाकात बा, आज वे दशहरा के रात बा। कुछो कहत नइखे डरे, लौट के अइबू कब घरे। जय जय मैया, जय जय मैया, जय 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 माँ। कुछो कहत नइखे डरे, लौट के अइबू कब घरे। सेवा करब दिल से, ओ सेवा करब दिल से, जितना औकात बा, आज वे दशहरा के रात बा। ओ मैया तहारा से अंतिम मुलाकात बा, आज वे दशहरा के रात बा।
और जीवा कौशल किशोर के रत्नेश के जान जा तू छोड़ के। जय जय मैया जय जय मैया जय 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 माँ। और जीवा कौशल किशोर के रत्नेश के जान जा तू छोड़ के। ओ राजुमाई बिना कुछु ना सोहात बा। आज वे दशहरा के रात बा। ओ मैया तहारा से अंतिम मुलाकात बा। आज वे दशहरा के रात बा। ओ मैया तहारा से अंतिम मुलाकात बा। आज वे दशहरा के रात